सब बिगो भाई बहन लोग के दिल से प्रणाम बा। और जे भी कहता कि लॉकडाउन के पालन करो, लॉकडाउन के पालन करो, सब लोग करताटे। जे सुरक्षित बा, जेकरा दू रोटी मिलता उ तो आराम से करताटे पालन। लेकिन एको बार एको आदमी जो स्टार बोलता लोग कि हाँ हाई करे बा, करे बा, एक बार तो मुँह से हम आवाज़ ना सुनिया कि हाँ मोदी जी जे दिल्ली में, जे मुंबई में रोवताटे। अभी ट्रेंडिंग में जाके देखो लोग, 1 नंबर पर ट्रेंडिंग में चलता है। एगो लड़का इतना रोता बिहार के लड़का कि हम कहता पुलिस मारता रसन के काहे पुलिसवन के निकले खातिर नहीं के कोरोना वायरस धैला, जे भूखे मरता ओकनी के। जब मोदी जी तो नहीं करत रन तो का करतन कि पुलिस के पैसे हाथ में देन कि हाँ जे भूखे मरता ओकरा के मदद कर, चाहे कुछ कर। तो और सब भूखे मरता और कोरोना वायरस के बचाए खातिर जितना आदमी कोरोना वायरस ना मरी उतना भूखे मर जेता। ठीक लगी बात। अगर हमारे बात से सहमत 12 लोग तो शेयर करो लोग मोदी के चमचा। हम मोदी के रिस्पेक्ट करना, लेकिन इतना ना, बहुत